गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुदेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येनं जलाचरं तत्पादं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। स्थावरं जङ्गं प्राप्तं येन कृष्णं जलाचरं तत्पादं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। चिद्रूपेण परिव्राप्तं त्रैलोक्यं सचराचरं तत्पादं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। नाङ्गुरुरधिकं तत्त्व नाङ्गुरुरधिकं तपः तत्त्वज्ञानान्तरं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। मन्नाथो जगन्नाथो मद्गुरु श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। गुरुराधिनाधीश्य गुरुपरमदैवतं गुरुपरार्थं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं दन्दातीतं गगनसदृशं तत्तमस्यादिलक्ष्यम् एकनितं विमलवचलं सर्वोधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत्वां नमामि सद्गुरुत्वां नमामि सद्गुरुत्वां नमामि। जय गुरु। मु धर्मराज सुरेंद्र भाई को अनुरोध करुच्ची से आजिकार सत्संग को परिचालना करें। सुरेंद्र भाई। सुरेंद्र भाई लाइन अच्छी? परम रेडी है? आज्ञा आज्ञा। हेलो सुरेंद्र भाई अच्छा लाइन रे? हेलो हाँ मुझे सुरेंद्र भाई लाइन अच्छा? जय गुरु जय गुरु। जय गुरु आरंभ करंतु। प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रंकर श्रीहस्तलिखित सत्यांश ग्रंथ पाठ। भारतर अवनति डि जेनेरेशन से ही समय आरंभ होइछि जो समय भारतवासी पाखरे अमूर्त भगवान असीम उठिचंदी। ऋषि को बाद दे भारत जदि भविष्य कल्याण को आह्वान करने चाह तेबे संप्रदायगत विरोध भूली जगतर पूर्व पूर्व गुरु मान प्रति श्रद्धा संपन्न हुओ। आउ तुमर मूर्त और जीवंत गुरु बा भगवान प्रति आसक्त अटैच्ड हुओ एवं से मानक ही स्वीकार कर जो मान भल पाती। कारण पूर्ववर्ती को अधिकार कर ही परवर्ती आविर्भाव। ठाकुर सजाई भक्त हो ना सावधान वो ठकीजीव। तुम ठाकुरत्व जाग्रत ना कहीं तुम केन्द्र भी नुहति ठाकुर भी नुहति फांकी देले ताहा ही पाइब। सत्यानुसरण धर्म को जानिबा माने ही विषयर मूल कारण को जानिबा आउ से ही जानिबा ही ज्ञान। यही मूल आड़ को अनुरक्ति ही भक्ति आउ भक्तिर तारतम्य अनुसार ही ज्ञानर मध्य तारतम्य हुए। जेतिकी अनुरक्ति रे जेतिकी जना जाए भक्ति और ज्ञान मध्य सेतिकी हुए। ओम शांति शांति। जय गुरु। सुरेंद्र भाई लाइन में अच्छी सुना जाउची? आजिकार यही 22तम दिवस रे आमर आज सत्संग प्रदान करछंती रायरंगपुर रे आमर सभापति ऋतिक आमर दादा
श्रद्धेय विचित्रानंद पट्टनायक आजिकार এই সৎসঙ্গରେ प्रथम भोजन परिवेषण करिवे आमर सुदूर भुवनेश्वरରୁ ମାନସ ଦାସ ଭାଇ ଏବଂ ତାଙ୍କ ପୁତ୍ର ମନୀଷ ଦାସ ଭାଇ। তোমার কাছে প্রেম কাটে আমার বেলা, কিছুই তো হয় না করা, শুধুই অবহেলা। তুমি যে মন করে চালাতে চাও, চলতে পারি না। তুমি যে মন করে চালাতে চাও, চলতে পারি না। তুমি যে মন করে চালাতে চাও, চলতে পারি না। তুমি যে মন করে চালাতে চাও, চলতে পারি না। মনের মাঝে নিত্য জাগে হাজার বাহানা, মনের মাঝে নিত্য জাগে হাজার বাহানা। তুমি যে মন করে চালাতে চাও, চলতে পারি না। তোমার কাছে প্রেম কাটে আমার বেলা, তোমার কাছে প্রেম কাটে আমার বেলা, কিছুই তো হয় না করা, শুধুই অবহেলা। তুমি যে মন করে চালাতে চাও, চলতে পারি না। তোমার চিন্তা কেমন করে রাখবে আমায় ঊর্ধ্বে ତାପରେ କ୍ରିକେଟ ହଉଛି তোমার চিন্তা কেমন করে রাখবে আমায় ঊর্ধ্বে ধরে। আমি তোরাই তেমন করে চলতে পারি না। আমি তোরাই তেমন করে চলতে পারি না। তুমি যে মন করে চালাতে চাও, চলতে পারি না। তোমার মনের মতো করে দয়া আমায় নাও করে। তোমার মনের মতো করে দয়া আমায় নাও করে। তোমার মনের মতো করে দয়া আমায় নাও করে। তোমার মনের মতো করে দয়া আমায়
जय गुरु। खूब सुंदर भाव में आमर मानस भाई एवं तांको सुपुत्र मनीष भाई खूब सुंदर भाव में भजन परिवेशन कले। वर्तमान ମୁଁ ଆମର ସିଦ୍ଧାର୍ଥ ଧଳ ଭାଇଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ସିଏ ଦ୍ୱିତୀୟ ଭଜନଟି ପରିବେଷଣ କରିବେ। ଜୟ ଗୁରୁ। ଜୟ ଗୁରୁ। जीवन तब कल्याण आशीष प्रीति महानवे तब रश्मि जड़े विकच कमल तब रश्मि जड़े विकच कमल पराई संसार जीवन तब कल्याण आशीष महान विभास जीवन तब कल्याण आशीष महान विभास तब रश्मि जड़े विकच कमल तब रश्मि जड़े विकच कमल पराई संसार जीवन तब कल्याण आशीष महान विभास विषाद वेदना निंदा मोद विषाद वेदना निंदा मोद स्मृति जय गान संदान विषाद वेदना निंदा मोद स्मृति जय गान संवाद तुम प्रेम तुमने तुच्छाय जीवन तुम प्रेम तुमने तुच्छाय जीवन सकल काली रश्मि जड़े विकच कमल तब रश्मि जड़े विकच कमल पराई संसार जीवन तब कल्याण आशीष महान विभास पातर सत भूमि रेखा पातर सत
ধুলি রেখা কাম কামনার জ্ঞান অস্মিতা বিপাকর সত ধুলি রেখা কাম কামনার জ্ঞান অস্মিতা আকুল মানসিক প্রার্থনারে তব আকুল মানসিক প্রার্থনারে তব অশেষ সমাসে তব রশ্মি জড়ে বিপচ কমল তব রশ্মি জড়ে বিপচ কমল তোমায় সংসার দিয়েছে জীবন তব কল্যাণ আশিস তবে এটি কি যাচনা আজি সিতরণে এটি কি যাচনা যাচনা আজি শ্রীচরণে তব সেবা ব্রতে জনমে জনমে যাচনা তব শ্রীচরণে তব সেবা ব্রতে জনমে জনমে তব প্রতিষ্ঠার পুণ্য ভবানরে সব প্রতিষ্ঠার মনরে আগুতি রশ্মি জনে বিপচ কমল রশ্মি জনে বিপচ কমল সংসার জীবন তব কল্যাণ আশিস রশ্মি জড়ে বিপচ কমল পরায় সংসার জীবন তব কল্যাণ আশিস हेलो आगे आगे हेलो voice आसुची आसुची कोण वर्तमान हेलो तृतीय भजन परिवेशन करिवे शुभांशु स्वामी भाई भुवनेश्वर जरूर दादा जरूर जरूर বন্ধু রে হে বন্ধু রে ও বন্ধু রে এ সংসারে কি বা কাহারা গুরু বিনায় জীবন গুরু বিনায় জীবন গুরু বিনায় জীবন অলিকা সারা বন্ধু রে এ
ए संसार किए बाकारो ए संसार किए बाकारो অবিরত ঘুরি বুলু শান্তি টিকে পাই শান্তি টিকে পাই অবিরত ঘুরি বুলু শান্তি টিকে পাই শান্তি টিকে পাই গুরু পদ সেবা বিনু শান্তি কি মিলাই গুরু পদ সেবা বিনু শান্তি কি মিলাই সুখ সুখ বলি কেতে সুখ সুখ বলি কেতে মথা পিঠু থাউ মরিচিত পছে খাই অকারণে ধাউ অকারণে ধাউ বন্ধু হে বন্ধু রে ও বন্ধু রে এ সংসারে কে বাকারা দ্বারা সুত পরিবার জ্ঞাতি পরিজন জ্ঞাতি পরিজন দ্বারা সুত পরিবার জ্ঞাতি পরিজন জ্ঞাতি পরিজন দণ্ডে সুখ পাইছি না ভ্রমন্তি দুজন দণ্ডে সুখ পাইছি না ভ্রমন্তি দুজন সে কাহু গরিবে শান্তি সে কাহু গরিবে শান্তি তো শূন্য পাত্রে ফলকে তো সুখ রাখি চুকিবে সতরে চুকিবে সতরে বন্ধু রে এ সংসারে কিয়ে বাকার এ সংসারে কিয়ে বাকার গুরু বিনয় জীবন গুরু বিনয় জীবন গুরু বিনয় জীবন অলিক সারণ বন্ধু রে এ সংসারে কি বাকার এ সংসারে কি বাকার এ সংসারে কি বাকার জয় গুরু ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଭଜନ ଶୁଭ୍ରାଂଶୁ ସାହୁ ଭୁବନେଶ୍ୱର ଭାଇ ପ୍ରଭାତର ରକ୍ତିମ ଆଭାରେ ପ୍ରଦୋଷର ସ୍ୱର୍ଣ୍ଣିମ ବିଭାରେ ମଳୟର ମହକରେ ପ୍ରଳୟ ଧଞ୍ଜାରେ ସବୁଠି ତୁମରି ଈଶ୍ୱର ତୁମରି ପରଶ ତୁମ ରୂପ ରସ ଗନ୍ଧ ଦିବ୍ୟ ପରକାଶ ଅନନ୍ତ ସୃଷ୍ଟିର ସ୍ରଷ୍ଟା ହେ ପ୍ରିୟ ପରମ ନାଁଟି ଯେମିତି ଶୁଭ୍ରାଂଶୁ ବାସ୍ତବିକ ବନ୍ଧୁରେ ହେ ବନ୍ଧୁରେ ଗୁରୁ ବିନା ଏ ଜୀବନ ସୁନ୍ଦର ସରିମାର୍ଥ ଭଜନ ଗୁରୁ ପଦ ସେବା ବିନୁ ଶାନ୍ତି କି ମିଳଇ ଜୀବନ ସୁନ୍ଦର ଭଜନ ଏବଂ ଭଜନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମାହିତ ହୋଇଛି ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆମର ଅନଲାଇନରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଛନ୍ତି କୋରସ୍ ପରିବେଷଣ କରିବା ପାଇଁ ସନ୍ଦୀପ ନାୟକ ଭାଇ ସମ୍ବଲପୁର ମୁଁ ନିବେଦନ କରିବି ସେ କୋରସ୍ ରଖିବେ ସନ୍ଦୀପ ଭାଇ ସମ୍ବଲପୁର ଜୟ ଗୁରୁ ଦାଦା ଜୟ ଗୁରୁ ଭଏସ ଶୁଣା ଯାଉଛି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଶୁଣା ହଉଛି ଭିଡିଓଟା ଟିକେ ଦିଅ ତାପରେ ବନ୍ଦ କରିବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା গাও রাধে রাধে রাধে
नाच आनंदे दिबाहु तोली सेही प्रेमे हजी मजी प्राण प्रदीप दियारे ढाली एगारो राधे राधे नाच आनंदे दिबाहु तोली सेही प्रेमे हजी मजी प्राण प्रदीप दियारे ढाली भुवन मोहन रूपदर्शन भुवन मोहन रूपदर्शन वररे नयन भरी भुवन मोहन रूपदर्शन वररे नयन भरी तिरंग चरणे पीते करि तिरंग चरणे पीते करि ज्ञान हनुमान गण धारी गाओ राधे राधे आनंदे दीपावो तोरे केहि प्रेमे हरि मधुरी प्राण प्रदीप दियारे ढाली राधे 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 नाच आनंदे दीपावो तोरे तेहि प्रेमे हरि मधुरी प्राण प्रदीप दियारे ढाली श्रोत नाम स्वर सद्गुरु धर सत्संग आश्रय कर हे मन सत्संग आश्रय कर सत नाम स्वर सद्गुरु धर सत्संग आश्रय कर हे मन सत्संग आश्रय कर सारे निसारे मंत्र साधन जंत्र से जंत्री दूर रे मन जंत्र से जंत्री दूर सचेतन सम्मुखे कर्म आह्वान रे मन सम्मुखे कर्म आह्वान परम पिता अमृत संतान कर आत्मा समर्पण रे मन कर आत्मा समर्पण परम पिता अमृत संतान कर आत्मा समर्पण रे मन कर आत्मा समर्पण जागरे आर्जन दिन सूर्य जागरे आर्जन दिन सूर्य आजर जंतु अनुकरी जागरे आर्जन दिन सूर्य आजर जंतु अनुकरी जंजाबे के अभिराजे जंजाबे के अभिराजे गंधा विघ्न धरी गाओ राधे राधे राधे
আনন্দে বাবু মেরে হরি হরি প্রাণ পদি পদি হরে হরি ভুবন মোহন রূপ দর্শন ভুবন মোহন রূপ দর্শন করে নয়ন ভরি তিরঙ্গা চরণে দিতে করি জান তিরঙ্গা চরণে দিতে করি জান কনু মন দন ডালি রাধে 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 নাচ আনন্দে বাবু প্রাণ রে ডালি জয় গুরু। ଜୟ ଗୁରୁ। ବାହ ସୁନ୍ଦର ଏକ୍ସଲେଣ୍ଟ। ଆମର ସନ୍ଦୀପ ନାଗ ଭାଇ ସମ୍ବଲପୁର ଏବଂ ତାଙ୍କ ଗ୍ରୁପ ଯୋଉ କୋରସ ପରିବେଷଣ କଲେ ସମସ୍ତ ଅନଲାଇନ ଉପଭୋଗ କରୁଥିବା ସତ୍ସଙ୍ଗକୁ ସମସ୍ତଙ୍କର ମନ ଯାଇ ଠାକୁରଙ୍କ ସେଇ ପରମ ପ୍ରେମମୟଙ୍କ ନିକଟର ସୁରତରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସୁନ୍ଦର ଭଜନ ଏବଂ ଆସନ୍ତୁ ଏବଂ ସୁନ୍ଦର କୋରସ କରିଛନ୍ତି। କୋରସ ଅବସରରେ ବର୍ତ୍ତମାନ ତୃତୀୟ ପର୍ବ ଆରମ୍ଭ ହେବ ସତ୍ସଙ୍ଗର ଯାଜନ ପରିକ୍ରମା ହେବ। ପ୍ରିୟ ପରମ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କର ସ୍ୱର୍ଗ ଜନ୍ମ ମାସ ଭାଦ୍ରବ ପରିକ୍ରମାର ଆଜି ଦ୍ୱାବିଂଶ ଦିବସ। ଏହି ଦିବସରେ ରାୟରାମପୁର ଅଲ୍ ଆଡବା ସତ୍ସଙ୍ଗ ଆନୁକୂଲ୍ୟରେ ଅନଲାଇନ ସତ୍ସଙ୍ଗ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇ ଆସୁଅଛି ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ଭାବରେ। ଆଜି ଆମକୁ ସତ୍ସଙ୍ଗ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ବରେଣ୍ୟ ସଭାପତି ଋତିକ ରାୟରାମପୁର କେନ୍ଦ୍ରର ସମ୍ପାଦକ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ବିଚିତ୍ରାନନ୍ଦ ପଟ୍ଟନାୟକ ଦାଦା ଓର ବୁଲା ଦାଦା। ତେବେ ଆସନ୍ତୁ ସର୍ବପ୍ରଥମେ ତାଙ୍କର ପରିବାର ଇଷ୍ଟିପୁତ ଜୀବନ ଯାପନ ଉନ୍ନୟନ ପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଆତୁର ଚରଣରେ ଆମେ ନିବେଦନ କରିବା ଏବଂ ସତ୍ସଙ୍ଗର ସୂଚନା କ୍ରମରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଆରମ୍ଭରେ ଯାଜନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭରେ ପ୍ରାରମ୍ଭିକ ସୂଚନା କ୍ରମରେ ମୁଁ ନିବେଦନ କରିବି କୃତିକା ମହାନ୍ତି ଭୁବନେଶ୍ୱର ଭାଇ ଆମମାନଙ୍କୁ କୀର୍ତ୍ତନ କୀର୍ତ୍ତନ ଆଜ୍ଞା ହଁ କୀର୍ତ୍ତନ ହଁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କୀର୍ତ୍ତନ ପରିବେଷଣ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ମହେଶ୍ୱର ଭାଇଙ୍କୁ ନିବେଦନ କରିବି ସେ କୀର୍ତ୍ତନ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଦାଦା ଜୟ ଗୁରୁ, ଦାଦା ଜୟ ଗୁରୁ, ଜୟ ଗୁରୁ, ଜୟ ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଜୟ ଗୁରୁ। ଜୟ ଗୁରୁ। এই তোরে সেই প্রেমের তীর্থ মধুর বৃন্দাবন যেথায় প্রাণের ঠাকুর প্রাণময় হয়ে দিয়েছেন দর্শন যেথায় প্রাণের ঠাকুর প্রাণময় হয়ে দিয়েছেন বিনতির সুরে চিত্তে
করবে শঙ্খ ধ্বনি করবে আর আমরে শঙ্খ ধ্বনি করবে আর আমরে এই করে সেই জীবনের নামের প্লাবনে যৌবন উঠুলা কত পথ ভুল হতাশ পথিকম জীবনের গন্ধে নামের প্লাবনে যৌবন উঠুলা কত সুস্থ তরু পল্লবিত কত সুস্থ তরু পল্লবিত কত সুস্থ তরু পল্লবিত পেটে নবজীব কত সুস্থ তরু পল্লবিত পেটে নবজীব মধুময় দিন বলে পুরুষোত্তম করণ পর পবিত্র ধুলি স্মৃতি গড়িত মধুময় দিন বলি ভগবান সঙ্গে ভক্তের দেখায় ভগবান সঙ্গে ভক্তের দেখায় ভগবান সঙ্গে ভক্তের দেখায় ভগবান সঙ্গে ভক্তের দেখায় হয়েছে মহামিল আজি ভগবান সঙ্গে ভক্তের দেখায় হয়েছে মহামিল ঠাকুর
जय गुरु जय गुरु। जय गुरु। सुंदर भाव महेश्वर भाई और साथींकर उदंड कीर्तन वनभूमि प्रकंपित तरुलता कीट पतंग को समस्त एक्टिव कर जनमानसर पहली सकाळर पहली सूर्य किरण आम मान जीवित कर कीर्तन निश्चय परम प्रेम निकट प्रार्थना करे परिवार समस्त इष्टित जीवन हो मधुभय। तेरे सुंदर भाव भजन कीर्तन एवं कोरस परिवेशन हो चली आदि द्वाविंश दिवस भाद्रव सत्संगर एवं यही अवसर में आम ऑनलाइन रे जोड़ी होती आदि प्रारंभिक सूचना क्रम जादन को तोली रखापी कृतिका महांती सभापति ऋतिक भुवनेश्वर मु दादा को निवेदन करे से प्रारंभिक सूचना क्रम ठाकुर बाणी रखिए। दादा कृतिका महांती दादा सभापति ऋतिक भुवनेश्वर। आज्ञा जय गुरु। जय गुरु दादा। जय गुरु। जय गुरु। आज्ञा जय गुरु। आज्ञा परम प्रेममय श्री श्री ठाकुर श्री चरण प्रणाम। परमाराध्या जगत जननी श्री श्री बड़मा श्री चरण प्रणाम। परमाराध्या परम पूज्यपाद श्री श्री वरदा श्री चरण प्रणाम। आचार्य देव परम पूज्यपाद श्री श्री दादा श्री चरण प्रणाम। सम्माननीय परिचालक वरेण्य ऋतिक मंडली श्रद्धास्पद गुरु भ्राता वृंद भक्तिशीला मातृमंडली छोट छोट पिला माने साधु सज्जन वृंद यही पवित्र नाम संकीर्तन सत्संग अवसर में समस्त मोर आंतरिक जय गुरु जनाए। आज यही भाद्र परिक्रमा सत्संग अवसर में 22तम दिवस रायरंगपुर केन्द्र तरफ जो सत्संग होची तार भोग निवेदन करचंती आम सम्माननीय सहप्रति ऋतिक विचित्रानंद पट्टनायक। तेणु सर्वप्रथमे तांकर व्यक्तिगत जीवन पारिवारिक जीवन चिरायु जीवन श्री श्री ठाकुर श्री चरण प्रार्थना करे। जो माने यही सत्संग माध्यम संयुक्त होती समस्त सार्विक कल्याण श्री श्री ठाकुर श्री चरण प्रार्थना करे। जहाँ परम भाग्य तांकरी गुणकीर्तन करिवार सुजोग मिली। तांकरी गुणकीर्तन करिवार सुजोग तो मिले ना तांका दया न हेले। श्री श्री ठाकुर जेतबेले डाक्तरी प्रैक्टिस करुथिले से समय कथा श्री श्री ठाकुर जेतबेले रोगी देखुथिले रोगी को औषध देला परे तार उपशम हैला कि नाही सदा सर्वदा व्यतिव्यस्त रहूथिले। जदि रोगी औषध नहीं कि गला परे तार कौन हैला जदि आसी ठाकुर को न कहूथिला ठाकुर विकल ही उठुथिले व्यग्र ही उठुथिले। तेणु श्री श्री ठाकुर रोगीर घर को जाती जे रोगी औषध नहीं तार किपर उपशम होइछि एभली भाव में ठाकुर विवेचना करती केते जगह कौन हुए ना बारंबार तो क्या घर को जीवाटा ठीक हेब ना। तेणु ठाकुर कौन करती जे से रोगीर घर पाखे जाई बुलाबुली करती काले रोगीर किए संपर्क बा किए देखीदेले श्री श्री ठाकुर को डाकिबे ठाकुर जाई से रोगीटीर कथा बुझे कौन तार शरीर कथा बुझे ता जदि न हुए श्री श्री ठाकुर व्याकुलता बसत पाख पड़िशा किए थे पचारती यार तार खबर टी नेलु सी केमिति अच्छी।
तो यही भाव में प्रत्येक रोगी जी औषध खाऊला जार सी चिकित्सा करुले से किभली शीघ्र सुस्थ हो उठू निरामय हो उठू सदा सर्वदा व्यग्र थे कारण ये जो शरीर ये हूँ गोटे मुख्य जिनस कारण ये शरीर देकी ही आम समस्त किसी साधन करे आम जीवन जहाँ गंतव्य ईश्वर प्राप्ति ताकू आमे पाइबाकू हेले ये शरीर देकी ही आमको करने को पड़ो तेणु ठाकुर बहु भाव में कहते समस्ते आम पढ़ीचे ये शरीर टी सुस्थ रखा पड़ो ठाकुर गोटे बाणी कहते स्वास्थ्यटी को नियंत्रणे करी दृढ़तर स्वास्थ्यटी को नियंत्रणे करी दृढ़तर थाओ सुजाग्रत चाहे अनुक्षण इष्ट देवे पूजिबाकू सार्थक आचारे नीच अहमिकाटाकू करिण वर्जन ठाकुर कहते स्वास्थ्य को नियंत्रण करिकी दृढ़तर कर रखा पड़ो मु चाहे तुम सुजाग्रत होइकी थाओ अनुक्षण मु चाहे अनुक्षण जे तुम सब बेले सुजाग्रत होइकी थाओ कारण कहीं ना इष्ट देवे पूजिबाकू सार्थक आचारे कहीं आमर सुस्थता दरकार कहीं शरीर सुस्थता दरकार ना आम इष्टदेव को सार्थक भाव में पूजा कर पूजा माने हूँ कौन जे तांकरी गुणराज को निज भीतर आरोप करवा तेणु तांको सार्थक भाव में पूजा करने की सार्थक भाव में जीवन में धरी रखी चलिया की सेवा करने की ये शरीर को सुस्थ करने को पड़ो केमिति ना जो अहंकार अच्छी जहाँ कि मनुष्यर सबुठ शत्रु ताकू त्याग करिकी आमको सुस्थ रहा पड़ो ठाकुर कहते तेणु आज जो महामारी ग्रास करी आम प्रत्येक आचार्य चाहती आम प्रत्येक से तांकर नीति विधि को परिपालन करी निजे सुस्थ हो रहा निजर परिवेश को सुस्थ करी रखिबा ताहले सी खुशी आज आनंदर विषय जे आम सहित आज जो मुख्य आलोचना करिवे अच्छे आमर सर्वजन प्रिय हेमंत भाई डॉक्टर हेमंत नायक जी दुर्गापुर मिशन हॉस्पिटल पीडियाट्रिक कार्डियोलॉजिस्ट आउ सी श्री श्री ठाकुर सहप्रतिनिधिक सबुठ बड़ कथा हूँ सी आचार्य पूज्यपाद बाबाईदा ठाकुर परिवार समस्त संग सानिध्य लाभ करुचंती आंकर सेवा करिवार जो सुजोग सेटा भी पाई कारण मनुष्य बहुत भाग्य थिले तांकु धरे आठू पुण्य थिले मनुष्यर से सेवा करिवार सुजोग पाए तेणु आमे माने परम भाग्यवान तांकु पाइचे तेणु आसंतु पुनर्बार समस्त सार्विक कल्याण करी रहुची जय गुरु जय गुरु वर्तमान ऑनलाइन माध्यम आम सहित जोड़ी होती आम मान प्राण रति प्रिय रायरामपुर अलादबा केन्द्र सहित ओतप्रोत भाव में जड़ित एवं गत वर्ष मध्य से आसी आम संपूर्ण तांकर सहयोग पाइलु से आउ कहीं नुहति से होती श्री श्री ठाकुर पुत पंजाधारी कर्मी सभापति रीति डॉक्टर हेमंत कुमार नायक दुर्गापुर पश्चिमबंग अधुना से दुर्गापुर मिशन हॉस्पिटल पेडियाट्रिक डिपार्टमेंट हेड रूपे कार्यरत आसतु मुखर शुणा ठाकुर से अमीय वाणी किदांश दादा जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु दादा जय गुरु आज्ञा आज्ञा दादा आरंभ कर आज्ञा आरंभ कर जय गुरु मरनाथ श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। परम दयाल श्री श्री ठाकुर परमरथा जगत जननी श्री श्री बड़मा परम पूज्यपाद श्री श्री बड़दा
आज दे परम पूज्यपाद श्री श्री दादा परम पूज्यपाद श्री श्री बाबा जंकर आतुर नमो शतकोटि प्रणाम। आज रायरंगपुर सत्संग विहार आनुकूल्य रे अनुष्ठित ऑनलाइन सत्संगर बरण्य परिचालक ठाकुरंकर पद पांज धरी कर्मवृंद भक्तिमती मातृमंडली भाई माने और साधु सज्जन बंद छोट छोट पिला माने समस्त उद्देश्य यथायोग्य प्रणाम राज जयगुरु। सर्वप्रथम मोर अंतरर कृतज्ञता जनाऊछि रायरंगपुर समस्त कर्मकर्ता मानक पाखरे विशेष करी मोर अति प्रिय प्रणवेश पट्टनायक भाई पाखरे जे मते एभली भाबरे एक सुजोग कर दैछंती एभली गोटे ऑनलाइन सत्संग रे जोग देबार गोटे सुजोग कर दैछंती एवं आजिर जे सत्संग दाता डॉक्टर विचित्रानंद पट्टनायक दा से मध्य तांकर भी निमंत्रण मु पाइली एवं तांकर आज जो उद्देश्य से मते कहूथिले जे आजिर दिन रे से 2000 दीक्षा कंप्लीट करथिले आचार्य देवंकर इच्छा रे तांका आशीर्वाद रे एटाई तांका जीवन रे सबुठ बड़ प्राप्ति सबुठ बड़ खुशी दिन तो सेटा को से परिपालन करबा को चाहते सेटा को से प्रति बार ए दिनटी को दोहराइबा को चाहते से जे तांकर चिंतार तांकर मनर से रोमंथन करबा को से चाहती सतरे एटाई होची हमर आजी सबुठ खुशी दिन एक भक्तर जीवन रे ये जो आत्म प्रसाद ठाकुर कहते तमर जेते बेले तुम साधना रे उन्नति होची कि नहीं केमी जानिबो तो मन रे जदि आत्म प्रसाद आसुची ताहले जानिबो तो तमर साधना रे उन्नति होची। एई जे ठाकुरंक पई किछि हमें करू एक्चुअली से ठाकुरंकर प्रयोजन न थाए सेटा प्रयोजन थाए हमर जे मु मो निज पई केमिति करूची ठाकुर सेते पे पुण्य पुंथरे कहले जे तोर सत्कर्म तोर कर्म जदि सत हुए ताहले तू से निर्गुण से परम ब्रह्म का संगरे लीन हो जिवु आ तोर कर्म जदि असत हुए ताले तू दिन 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 जड़ पलटि जिवु। एई जे आम भितरे जड़ता जड़ माने निर्जीव पदार्थ तार किछि गति नाही आमे मनुष्य देह रे अछु किंतु से पाशविक प्रवृत्ति रे एते झाके झाके आम भितरे बढ़ी जाईची जे आमी मु माने पशु पलटि जाईची सेथिपाई आमको सदा सर्वदा से पुरुषोत्तम से आचार्यंकर शरणापन्न हवाकू हुए तांकरी शरण ग्रहण करिके आमको चलिबाकू हुए आ जदि आमे एटा करि पारू ताहले आमको बहुत सुविधा हुए हमर वृत्ति प्रवृत्ति को चिनिबाकू बहुत सुविधा हुए ताकू कंट्रोल करिबाकू। ठाकुर कहते आम जे एई श्रद्धा बा टाण विषय ठाकुर प्रश्न करा होची ठाकुर से जे श्री तेजा सिंह इच्छापुर गन फैक्ट्री रो जे डीजीएम थिले से प्रश्न जतले करिसंती ठाकुर निष्ठा आसीबो केमिति ठाकुर कहचंती पुरुषोत्तम को भल पाइबाकू हुए एवं तांकर प्रदत्त बीज मंत्र जप करिबाकू हुए आ तांकर कार्य करिबाकू हुए आगे भल पाइबा तापरे तांकर सेई इष्ट मनन तापरे इष्ट कार्य यदि एई भली जिनिस थाए ताहले हमर भितरे आमे ठाकुर कहचंती तमे मनीष भितरे उन्नतिर जाइगोट को रोपण करो ए उन्नति होची श्रेष्ठ नति श्रेष्ठक प्रति नति स्वीकार करबा होची उन्नति आ जदि आमे तांके पाखरे सरेंडर करि दउ सरेंडर सर मीन्स एभव रेंडर मीन्स टू गिव आम ऊपरे जे आम ऊपरे जदि छत्र छाया थाए ताहले आमे सिटी रहि पारू से भली मोर मथा ऊपरे जे से भली मोर गुरु मोर मथा ऊपरे जदि सबले थांती तांको जदि मो मथा ऊपरे मु रखि थाए ताहले किंतु हमर जीवन मोर जीवनटी सार्थक हे उठिबो आमे माने से गुरु को कोभली भाबरे रखिछु एवं तांकर सेई प्रदत्त बीज मंत्र आमे कोभली भाबरे करूछु तांक प्रति केते श्रद्धा भाबरे करूछु से माने भगवान श्री कृष्ण से गीता रे कहउछन्ती श्रद्धावान लभते ज्ञानम जे मोर सेई जो एकनिष्ठ मोर जो श्रद्धा मोर जो जितेंद्रिय भाव जदि आसीबो ताहले मो अंतर रे परम शांति लाभ करि परिबी से जितेंद्रिय भाव केमिति आसीबो ए नाम करू करू बोले नाम करू करू
जो अच्युत इष्ट निष्ठारू तुम मन भितर जो टाण सृष्टि हुए एई टाण रु ही तुम जो श्रद्धार उत्पन्न हब एई श्रद्धारू तमे तुम वृत्ति प्रवृत्तिर ऊर्ध्व को जाई परिबो एवं तांको दयारू एभली गोटे दिन आसीबो जोठी कि तुमर काम कामना तुम मनरु चिर दिन पई सरी जीवो काम कामना रे ही मनीष सब उबुटुबु होची मन पड़े गोटे कथा जे आमर श्रद्धेय सुशील बसुदा जाइछन्ती राजस्थान भ्रमण रे से हठात तांकर देखा हेची जने नंगा बाबा अछन्ती माने लंगला बाबा जेमिति नागा सन्यासी सेही भली भाबरे तांक पारे पहुंचन्ती बाबा साधना करछन्ती बाबांक पाखरे से बसिछन्ती प्रणाम करिकी बाबा बसिबाकू इशारा करछन्ती साधना शेष हेची तापर से बाबांक सार बहुत कथोपकथन हेची पचारछन्ती बाबा मु सुनिछि आपण कुआडे हिमालय रे थिले काश्मीर रे थिले सेठी तो पूरा ठंडा सेठी एते ठंडा रे एते शीत रे आपण एई भली माने लंगड़ा हेकी थिले उलग्न हेकी थिले आ एठी राजस्थान एते गरम ए गरम रे आपण एठी धुनी जळै की अग्नि जळै की एठी तपस्या करछन्ती मु एसी गाड़ी भीतर आसिले मोर झाळ नाल आठी गेलनी टिके बाहर को बाहरला बेलकू बाबा हसी देइथिले कहउछन्ती सुनो बाबा गोटे कबीर को दुहा कहछन्ती जे कांचन तेजना सहज है सहज नारी के ने मान बड़ाई ईर्ष्या कठिन तेजना है आजी हुए तो मोर साधना बल रे এই যে অত্যধিক শীত অত্যধিক গরম এই সবକୁ ମୁଁ কাবু করছি হয়তো আজি কাম কামনা মতে আজি প্রলোভন করে কামিনী কাঞ্চন মতে আজি কিছু প্রলোভন করি পারুনি ମୁଁ কাইগরা ମୁଁ सबले উলগ্ন ହେଇକି ବୁଲୁଛି ମୋର କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ମୋର କିଛି ପ୍ରয়োଜନ ନାହିଁ ମୋର କିଛି ନା ଅସ୍ତ୍ର ମୋର ବସ୍ତ୍ର ଅର୍ଣ୍ଣ ମୋର କିଛି ପ୍ରয়োଜନ ନାହିଁ ଯାହା ମିଳିଲା ଖାଇଲି ନହେଲେ ନାହିଁ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଏବଂ କହୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଏଇ ଯେ ତମେ ଆସିଲ तमे आसिकी मते जो प्रणाम निवेदन कल मो मन रे किंतु गोटे प्रशांति आसिला गोटे आनंद आसिला मते जे तमे प्रणाम कल मो मन भितर गोटे आनंद होतिला भितर किंतु ए जे तमे मते प्रणाम न करिके आसिकी मो गालटी चटकणी मारि थांत मते गाली गुलज करि थांत तले मो मन रे कोन सही भाव होई थांता जहा तमे मते सम्मान प्रदर्शन करिवा परे हेला देखंतु की चिंता धारा माने तांकु आमको जदि किए जड़े जयगुरु न दौची ताले आम 10 दिन कथबार्ता बंद कर दू गोटे एडे बड़ रीति मते गोटे से कालिकार पिला गोटे जयगुरु देलानी मते मुह बुलेकी पळै गला साधनार को स्तर रे आमे अछु आ ठाकुर को स्तर को जीवाकू कहिसंती माने शास्त्र कहूची जे को स्तर रे आमे रहिबा कथा आ ठाकुर कहउचंती तुमको किए कोन कहूची तुम टिके उन्नति रे देखिबो कि तुमको भगवान शैतान विभिन्न कथा कहूची ए माने समस्त तुम पई एक तमे मन कहार एडे को नजर दियो ना तमर ठीक लक्ष्य पथरे तमे चलो आमे आज रो जो माने कोरोना जो दिन समस्त हाहाकार समस्त मन रे से शिक्षित अशिक्षित जी भी हो समस्त बड़ दुश्चिंता रे अछंती किंतु मु देखु जे ठाकुर को दीक्षा ने कि जो सत्संगी माने तांका मन रे किछि चिंता नाही तांका मन रे किछि दुश्चिंता नाही से एमिति भी किछि भक्त अछंती कहउचंती ठीक अछि जदि कोरोना रे मोर मृत्यु हेई भी जाए ताहले मो ठाकुर को चरण रे स्थान पाइबी माने एटा होची परम उपलब्धि एटा मो मत रे एटा होची परम उपलब्धि जण गुरु भाई कर एटा उत्तर थिला मो प्रश्न रे उत्तर एटा थिला जदि सतरे हम मन रे एभली सन्यास आसीची जे आमे बंचिबु तांको पई मरिबु तांको पई ताहले आ मन रे दुख आसीबनी केते बेले आमे सबले आनंद रे रहबु परम आनंद रे से परम आनंद पान करिबु परम आनंद रस आमे सबले आस्वादन करथु आमे 18 ना 19 पला वर्ष 19 मसिया रे आईएलएस हॉस्पिटल रे पूजनीय मेजबोदी को ऑपरेशन होची सेठी आमे बहुत डाक्टर माने सब अछु पूजनीय श्री बाबा दादा पूजनीय बिंकी दादा पूजनीय सिपाही दादा समस्त सेठी अछंती गोटे तांगर लॉबी अछि से लॉबी रे आमे बसछु समस्त एकजुट हेकी एई जो विपद कथा माने विपद को फांकी देई सफलतार लक्ष्मी लाभ कर विपद को फांकी देई बा परास्त करी सफलतार लक्ष्मी लाभ कर गोटे कथा अछि ठाकुरंकर सत्यानुसरण रे से दिन से गोटे भाव गंभीर परिवेश ता भितरे बाबा दादा इष्ट प्रसंग शुरू करले हठात गोटे गप कहले कहले थरे बॉम्बे रे गोटे बहुत बड़ संगीत प्रोग्राम अछि कल्चरल प्रोग्राम
ସେଠି ବିଭିନ୍ନ ଭାରତର ବିଭିନ୍ନ ଜାଗାରୁ ବିଭିନ୍ନ ସବୁ ସଙ୍ଗୀତଜ୍ଞ ମାନଙ୍କୁ ଇନଭାଇଟ୍ କରାହେଇଛି। ଆଉ ହଠାତ୍ ଏଇ ସମୟରେ କଣ ହେଇଛି ଫର ସମ୍ କ୍ରାଇସିସ୍ ଯେ ଯେତେ ତାଙ୍କର ହୋଟେଲ ବୁକିଂ ଥିଲା ସବୁ ହୋଟେଲ ବୁକିଂ ସବୁ କ୍ୟାନସଲ ହେଇଯାଇଛି ଯେ ହୋଟେଲ କିଛି ମିଳିବନି। କିନ୍ତୁ ଏତେ ବଡ ପ୍ରୋଗ୍ରାମ ଏତେ ଆଡେ ସାର୍କୁଲେଟ ହେଇଯାଇଛି କେମିତି ଆକୁ କଣ କରିବା କେମିତି ବନ୍ଦ କେମିତି କରିବା କିଛି ମାନେ ଯୋଉମାନେ ଆୟୋଜକ ସେମାନେ ମୁଣ୍ଡରେ କିଛି ବୁଦ୍ଧି ଢୁକୁନି। ତା ଭିତରେ ଜଣେ କହିଲା ମୋର କପଡା ଗୋଡାଉନ ଅଛି ଗୋଡାଉନ ଟାକୁ ପରିଷ୍କାର କରିଦେବି ବାହାରେ ବାଥରୁମ ଫାଥରୁମ ଅଛି ସେଇଠି ମାନେ ଖଟ ପକେଇଦେଲେ ସେମାନେ ସବୁ ସେଠି ରହିଯିବେ। ସେଇଆ ହିଁ ହେଲା ଯୋଉଦିନ ସେମାନେ ଆସିଛନ୍ତି ସଙ୍ଗୀତଜ୍ଞ ମାନେ ଯେତେବେଳେ ହୋଟେଲ ପଚାରିଛନ୍ତି ହୋଟେଲ ତ ନାହିଁ ଏମିତି ଗୋଟେ ଆମେ ଟେମ୍ପରାରୀ ଆରେଞ୍ଜମେଣ୍ଟ କରିଛୁ ସେମାନେ ପୁରା ରାଗିକି ଫାୟାର ହେଇଯାଇଛନ୍ତି। କହିଲେ କଣ ତମେ ଭାବିଛ ପଇସାକୁ ମୁହଁକୁ ଫୋପାଡ଼ିଛନ୍ତି କହିଲେ ତମେ ପଇସା ସବୁ ମୁହଁରେ ଫୋପାଡ଼ିବୁ ତ କଣ ଭାବିଛ ଆମକୁ ଆମେ ସଙ୍ଗୀତଜ୍ଞ ଆମର କିଛି ମାନ ସମ୍ମାନ ନାହିଁ ଏମିତି ତମେ ଆମକୁ ଏଇଭଳି ଭାବରେ ସବୁ ଦୁର୍ବ୍ୟବହାର କରୁଛ। ତାପରେ ସେ କଣ କରିଛନ୍ତି ସେଇ ରୁମ ଟିକୁ ଯାଇକି ସେଠି ସବୁ ଯାଇକି ଏ ସବୁ ଚାଲିଛି କାଣ୍ଡ କାରଖାନା। ହଠାତ୍ ଦେଖିଲେ ଗୋଟେ କପଡାର ଗଣ୍ଠିଳି ଉପରେ ବସିକି ଜଣେ ଗୁଣଗୁଣ ଗୁଣ ହେଇକି ଗୀତ ଗାଉଛନ୍ତି। କହିଲେ ସେଠି କିଏ ବସିଛନ୍ତି ତା ପାଖକୁ ଗଲେ ଦେଖିଲେ ସେ ଆଉ କେହି ନୁହନ୍ତି ପ୍ରାୟ ଏଟା 60 ଦଶକ ବା 70 ଦଶକର ଘଟଣା ଯେ ସେ ହଉଛନ୍ତି ରଫି ମହମ୍ମଦ ରଫି ସାହେବ ନିଜେ ବସିଛନ୍ତି ବସି ଗୀତ ଗାଉଛନ୍ତି ମନର ଆନନ୍ଦରେ। କହିଲେ ଆଜ୍ଞା ଆମକୁ ସବୁ ଡକା ହେଲା ଏମିତି ଅପମାନିତ କରାହଉଛି ଆଉ ଆମେ ସବୁ ଡିସାଇଡ କରିଛୁ ଯେ ଆଉ ଏ ପ୍ରୋଗ୍ରାମରେ କିଏ ଭାଗ ନେବୁନି ସମସ୍ତେ ପଳେଇବୁ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ବି ଆମ ସାଙ୍ଗରେ ଯିବାକୁ ପଡିବ। ସେତେବେଳେ ମହମ୍ମଦ ରଫି ସାହେବ ଟିକେ ହସିଦେଲେ କହିଲେ ଶୁଣ ଏଇ ଯେ ଆଜିର ଏଇ ଯୋଉ ପରିସ୍ଥିତି ଏଇ ପରିସ୍ଥିତି ବି ଉପରବାଲାର ଦେନ ମାନେ ଉପରବାଲା ଆମକୁ ଏଇ ପରିସ୍ଥିତି ଏଇ ଯୋଉ ଅପ୍ରୀତିକର ପରିସ୍ଥିତି ଆଜି ହେଇଛି ସୃଷ୍ଟି ହେଇଛି ମୁଁ ଭାବୁଛି ସେଟା ବି ତାଙ୍କର ମାନେ ତାଙ୍କର ଏଇ ଲୀଳା। ଆଉ ଏଇ ଅପ୍ରୀତିକର ପରିସ୍ଥିତିକୁ କିଭଳି ଭାବରେ ଆମେ କାଟିକି ଆମେ ତାକୁ ଜୟଯୁକ୍ତ ହବା ଏଇଟା ହଉଛି ଆମର ସାଧନା। ମୋର ତ ମନେ ହୁଏ ଏଇ ପ୍ରୋଗ୍ରାମ କରିବା ଉଚିତ ଆଉ ଯେତେବେଳେ ସବୁ ଅବସ୍ଥାରେ ରାଜି ରହିବା ପ୍ରয়োଜନ ମାନେ ଠାକୁରଙ୍କର ସତ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଯୋଉ କଥା ଯେ ସବୁ ଅବସ୍ଥାରେ ରାଜି ଥାଅ ଦୁଃଖ ତୁମର କଣ କରିବ। ଆଜି ମହମ୍ମଦ ରଫିଙ୍କର ସେଇ ଉଦାହରଣରେ ପରମ ପୂଜ୍ୟ ଶ୍ରୀ ବାବା ଦାଦା ମାନେ ସେତେବେଳେ ବୁଝେଇଥିଲେ ଯେ ଦେଖ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି କେତେ ପ୍ରବଳ ଥିଲେ ଏଇଭଳି ଲୋକ କରିପାରନ୍ତି। ସେ ଠାକୁରଙ୍କର ଦୀକ୍ଷା ନିଅନ୍ତୁ ବା ନ ନିଅନ୍ତୁ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କର ବିଧାନକୁ କିନ୍ତୁ ସେ ମାନିକି ଚାଲୁଛନ୍ତି ଏବଂ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରିନ୍ସିପଲ ଏଇ ଯୋଉ ବିଧାନ ମାନି ଚାଲିଛନ୍ତି ବୋଲି ସେ ଆଜି ଏତେ ବଡ ଗ୍ରେଟ ମ୍ୟାନ। କିନ୍ତୁ ସେଇ ଗ୍ରେଟ ମ୍ୟାନ ମାନେ ଯେତେବେଳେ ଆହୁରି ଯେତେବେଳେ ସମତାନରେ ଥିବେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଯଦି ଏକତାନରେ ଥାଅ ମାନେ ଟୁ ବି ଟ୍ୟୁନ୍ ଏଜ ମାନେ ତାଙ୍କ ଭଳି ଯଦି ଆମେ ଟ୍ୟୁନ୍ ହେଇଥାଉ ତାଙ୍କ ସେଇ ନାମ କରିବା ଭିତରେ ଆମର ମସ୍ତିଷ୍କ ସାରା ପ୍ରବଣ ହେଇକି କହୁଛନ୍ତି ଏକ ତାନ ହେଇଯାଏ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ସିଏ ଯାହା କୁହନ୍ତି ଆମ ଭିତରେ ସେଇଟା ହିଁ ପ୍ରମ୍ପଟିଂ ପଳେଇ ଆସେ ଏତେ ସାରା ପ୍ରବଣ ହେଇଯାଏ ଆମର ବ୍ରେନ ସେଲ୍ସ। ତ ସେଇ ଏକତାନରେ ଯଦି ଥାଉ ତାହେଲେ ଆମ ଭିତରେ ହାରମୋନି ଗୋଟେ ଇଣ୍ଟରନାଲ ଯେ ଦୈବୀ ବାଣୀ କହିଲା ଭଳିଆ ବହୁତ ଲୋକ ଆମେ ଶୁଣିଛୁ ଯେ ବହୁତ କାହାଣୀ ଅଛି ଯାହା ଟ୍ରେନରେ ଯାଉଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ହଠାତ୍ ତା ନାଁ ଧରିକି ଡାକୁଛି ଯେ ରହିଯା ଯା ନା ବା ଆମେ ଘରୁ ବାହାରିଛୁ ହଠାତ୍ ଗୋଟେ ମାନେ କିଛି ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଶୁଣା ହଉଛି ବା କିଛି ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ବୈଦ୍ୟନାଥ ବାବାଙ୍କ ପାଖରେ ଯୋଉ ସବୁ ଆସିକି ଧାରଣା ପଡନ୍ତି ସେମାନଙ୍କ ବି ଦୈବୀବାଣୀ ଶୁଣନ୍ତି। କେମିତି ହୁଏ ନା ଏଟା ହଉଛି ଏକତାନ ଯେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କରି କଥା ଭାବି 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 ସବୁ ସମୟରେ ତାଙ୍କରି ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ସେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଏକତାନ ହେଇଯାନ୍ତି। ସେତେବେଳେ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଶୁଣି ପାରନ୍ତି। ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର କଥା ନୁହଁ ସେଟା ହଉଛି ମୋର ଅନ୍ତରର ଯୋଉ ଈଶ୍ୱର ତୁମ ଭିତରେ ଠାକୁରତ୍ଵ ଜାଗ୍ରତ ନହେଲେ କେହି ତୁମର କେନ୍ଦ୍ର ବି ନୁହନ୍ତି ଠାକୁର ବି ନୁହନ୍ତି। ତ ଏଇ ଆମର ଅନ୍ତରର ଈଶ୍ୱର ଯେତେବେଳେ ଜାଗ୍ରତ ହବ ସେତେବେଳେ ଆମେ କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ଅନୁଭବ କରିପାରିବା। ସେତେବେଳେ ଆମକୁ ଦେଖି ଲୋକ ଅଟୋମେଟିକ ଭଲ ପାଇବେ। ଆମର ସେଇ ଚାଲି ଚଳନ ସେବା ସହାନୁଭୂତି ଏମିତି ହବ ଲୋକଙ୍କୁ ଆକୃଷ୍ଟ କରିବ। ଆଉ ଶ୍ରୀ ଠାକୁର ବି ସେଦିନ କହିଥିଲେ ଯେ ମୋର ଋତିକ ହଉଛନ୍ତି ଭ୍ୟାନଗାର୍ଡ ଅଫ ପ୍ରସ୍ପେରିଟି ଯେ ଉନ୍ନତିର ଅଗ୍ରଦୂତ ସେଇଠି ଯୋଉମାନେ ଯୋଉ ରାସ୍ତାରେ ଯିବେ ସେ ରାସ୍ତାର ଧୂଳିକି ଲୋକ ଦେଉରିଆ କରିକି ପିନ୍ଧିବେ ଏଇଭଳି ଠାକୁର ଆମ ପାଖକୁ ଚାହିଁଥିଲେ। କହିଲେ ମୋର ସେଇ ବିଶେଷ 1.5 ଲକ୍ଷ ଲୋକ ଦରକାର ସେଇ 1.5 ଲକ୍ଷ ଲୋକ ଯୋଉମାନେ ଏମିତି ତିଆରି ହେଇଯିବେ ଯେ ସାରା ବିଶ୍ୱରେ ସବୁଆଡେ ପଳେଇବେ ପଙ୍ଗୁ ପାଳ ଭଳି ମାଡିଯିବେ। ପଙ୍ଗୁପାଳ ମଣିଷର ଫସଲ ନଷ୍ଟ କରେ ଏମାନେ ମଣିଷର ଅନିଷ୍ଟ ଚଳନକୁ ନଷ୍ଟ କରିବେ। ଶ୍ରୀ ଠାକୁର এইভাবে ভাবে ଆମକୁ ତିଆରି ହେବାକୁ ଚାହିଁଛନ୍ତି ତୋଖଡ ମାର୍କା ପୁରା বলছেন মানে ঠাকুর କହୁଛନ୍ତି ଯେ ମୁଁ ଚାହେଁ ସେଇଭଳି ମୋଟିଭେଟେଡ ଲୋକ ସେଇଭଳି ଡେଡିକେଟେଡ ଲୋକ ମୋଟିଭେଟେଡ ଲୋକଙ୍କୁ ଦେଇକି ଠାକୁରଙ୍କ କାମ ବେଶୀ ଦିନ କରାଯାଏ ନା କାରଣ ଅନ୍ୟ କିଛି ଗୋଟେ ମୋଟିଭେସନ ଆସିଲେ ସେ ତାକୁ ସେଥିରୁ ଛାଡିକି ପଳେଇବେ। ଆଉ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଆଇଡିଆଲ କ୍ୟାରେକ୍ଟର ଇଜ ଦ ବେଷ୍ଟ ଫର୍ମ ଅଫ ପ୍ରିଚିଂ। ଯଦି ମୋର କ୍ୟାରେକ୍ଟର ମୋର ଚରିତ୍ର ଗଠନ ହେଲା
ताहले सेटा होची बेस्ट फॉर्म ऑफ प्रीचिंग नहले मोर जुक्तिर माध्यम रे हो बा किछि गोटे मिराकल कथा हेई कहि कि हो बहुत लोक कहली देखो तमे दीक्षा नियो तमर सब जिंस पळैबो तमर सब विपद दूर हे जिवो तमर झियो बागर हे परने हे जिवो तम पुअर चाकरी हो नै जिवो एई सब कथा कहि कि जदि हमें लोकन को दीक्षा दउ से होत किछि दिन पर देखा गला से तार सही जेतोले तार सही रिक्वायरमेंट ता पळैला से ठाकुर को साइड कर देला आमे माने ठाकुर को बहुत सस्ता भाव में लोक पाखे प्रेजेंट करू किंतु ठाकुर से नुह से सूर्य से आपण आपण घर कबाट बंद कले आपणकर घर अंधार रहइबो आपण अंधार रहइबे किंतु सूर्य तो उठिबा कथा उठिचंती घर दुआरटा खोलिबार अछि लोकंकर बोध को खोलिबार अछि से दिन बाबा दान पाखे छिडा हेचु जने माटी बिहार संभवत आसी प्रणाम करछि प्रणामी देउछि प्रणामी देकी कोछि बाबा प्रणामी देली मोर गोटे झियो जेमिति हबो एथर माने हठात गोटे कथाटा अबाग्या लागिला समस्त कान को माने गोटे माँ प्रणामी दे मोर झीटी हम जमी बाबा दा पाखरे जे पिला छिला डाकिलु से माँ को कौन कहूँ शुणिलु ता कथा कहला आज्ञा आगुरु भी दिथर मुझे आसी एठी मु प्रणामी देकी जाइछि आ दिथर जाक मागिछि पुओ हबो दीटा पुओ मोर ऑलरेडी हेछि आ एथर मोर इच्छा गोटे झियो हो तो सेति पई गोटे झियोटे बाबा दे दियो आ मोर दरकार नै किछि परम पूज्य बाबा दा टिके हसिचंती तापरे गंभीर हे जाइचंती कहले देख माँ तमे दी थर प्रणामी देकी जे तमे जो तुम मंत्र जो विश्वास आसी ठाकुर प्रति तमे जे एथर प्रणामी देल आ जदि से पुओटा हे गला ताहाले कोन हबो तार ठाकुर पाखरे भली शर्त रखी केतेबेले भी किछि चाहिबा ठीक नुह ठाकुर भी एटा कहछंती कहले तमे माने जेतेबेले माने तमर अंतर रे टाण तमे तांका पाखरे को मोर या दियो हे परम हे विष्णु हे भगवान मोर आज या दरकार मोर से दरकार विभिन्न मानसिक करी मोर या गेले मु सत्संग देबी मोर मोर झियर चाकरी मोर झियर बागर हे गेले मु सत्संग देबी एई जो मानसिक एईटा ठीक नो एथरे टाण हबा अपेक्षा टाणी नै कि से तुमको अधपतन रे एटा पकई देबो जदि हमर किछि प्राप्ति भी होए तले हमर अंतर रे किछि विकसित डेवलपमेंट किछि हबो नाही अंतर विकास चाहिए ठाकुर श्री बाबा दादा सब कहती जे जदि परमपिता तुमको सृष्टि कर तार तुम संतान सी कौन जानी तुम कौन प्रयोजन तुमको मुह खोल मागे पड़ो कौन तुम एभली आचरण तुम कर परमपिता तुम्हें न चाहिए आगु जमी तुमको सब दे दियंती एवं सेथिपाई जदि आमर जीवन से अनुभूति न थाए ताहले ठाकुर कहते सत्यानुसरण रे जे प्रकृत उन्नति नहले तुम प्रकृत आनंद कदापि लाभ करि परिबो नाही आमे समस्त अंतर से भली किछि ना किछि अनुभूति अछि जे तांको आमे न चाहिए भी हमको बहुत किछि कथा से दे दियंती आ ठाकुर कहते जे श्री बरदा प्राय ठाकुर पाखे ए कथाटी सक्रेटिस ए कथाटी सब से रखती जे चारि प्रकार मनुष्य अछंती किछि मनुष्य अछंती जे ही नोज नॉट ही नोज नॉट ही इज ए फूल से होची बोका जे से जाने ना से ताको किछि जणा नाही बोली माने अज्ञान इग्नोरेंस इज ब्लिस से खुशी रे अछि किछि जानि नै से आ गोटे धरण मनुष्य अछंती ही नोज नॉट जे से जानिछि ताको किछि जणा नाही पे जानिबार प्रचेष्टा करूछि प्रयास जारी रखुछि आ गोटे धरण मनुष्य अछंती ही नोज नॉट ही नोज से जे एते कथा जानिछंती तांको जणा नाही से होचंती हनुमान से होचंती स्वामी विवेकानंद जे से जे एते शक्तिर अधिकारी सेटा तांको जणा नथिला से सद्गुरुंकर जे माने स्पर्श जेतेबेले पाइछंती सब घट में हरि है गिरी सुत में ज्योति सद्गुरु चकम के बिना कैसे प्रकट होती तो एई जे तांको भितरे जे अद्भुत शक्ति थिला से सद्गुरुंकर शरणापन्न हैला परे तांकर शक्ति को से माने चिन्हि पारिछंती आउ ही नोज एवरीथिंग से होचंती ईश्वर से होचंती भगवान तांको समस्त किछि जणा इभଳି भाबरे जे ठाकुर ताको तीन भागरे भक्त मान को विभक्त करचंती कोजन जणे होची नित्य सिद्ध आउ गोटे दल अछंती साधन सिद्ध आउ गोटे दल अछंती कृपा सिद्ध ए नित्य सिद्ध को माने जो माने ठाकुर को पई पागल पारा से माने सेमानंको ठाकुर छडा किछि बुझंतीनी तांको बैंक अकाउंट रे जदी कोटी टंका अछि से कोटी टंका ठाकुर को दे देले ठाकुर चाहिए मोर दरकार सब उजाड़ी देले नै कि घर संपत्ति सब जमी बाड़ी बिक्री करी ठाकुर एटा सब तमर ये होचंती पागल तांकर संसार पई किछि मोह नाही सब किछि तांको पई से उजाड़ कर दे परंती ये होचंती नित्य सिद्ध साधन सिद्ध को माने
ନା ଯୋଉମାନଙ୍କର ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତି ବି ଟାଣ ଅଛି, ସଂସାର ପ୍ରତି ବି ଟାଣ ଅଛି, ମୁଁ କମଉଛି ଯଦି ମୁଁ ଯଦି 10,000 ଟଙ୍କା କମଉଛି, ମୁଁ ଚାହିଁବି ଯେ ମୋର ସଂସାର ପାଇଁ ମୁଁ 5,000 ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରେ, 5,000 ଟଙ୍କା ମୁଁ ଇଷ୍ଟଭୃତି କରେ। ତାଙ୍କର ଟାଣ ଉଭୟଙ୍କ ପ୍ରତି ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସେ ହିସାବ ନିକାଶ କରି ତାଙ୍କର ଇଷ୍ଟ ପଥରେ ସେ ଆଗେଇ ଚାଲନ୍ତି। ସଂସାରୀ ଠାକୁର ଚାହିଁଛନ୍ତି ଯେ ସଂସାରୀ ମୁଁ ଚାହେଁ ସଂସାରୀ ସନ୍ନ୍ୟାସୀ, ଜଙ୍ଗଲର ସନ୍ନ୍ୟାସୀ ମୁଁ ଚାହେଁ ନା, ମୁଁ ନିତାଇ ଚାହେଁ, ସେଇ ପ୍ରେମର ମଣିଷ ଚାହେଁ ମୁଁ ଆଉ ଥରେ, ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ପୁଣ୍ୟପନ୍ଥୀରେ। ଆଉ ଗୋଟେ ଧରଣର ସାଧାରଣ ଅଛନ୍ତି ଯୋଉମାନେ, ସେମାନେ ହଉଛନ୍ତି କୃପା ସିଦ୍ଧ। ଏଇ ଯୋଉ କୃପା ସିଦ୍ଧ ମଣିଷ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଏମାନେ କେମିତି ହୁଅନ୍ତି ନା, ଏମାନେ ପ୍ରବୃତ୍ତି ରଙ୍ଗିଣୀ ମଣିଷ, ମାନେ ଏମାନେ ପ୍ରବୃତ୍ତିରେ ଉବୁଟୁବୁ ହେଇକି ଚାଲୁଥାନ୍ତି। ହଠାତ୍ ଏଭଳି କାହା ସଂସ୍ପର୍ଶରେ ସେମାନେ ଆସନ୍ତି ଯୋଉଠି ତାଙ୍କର ପ୍ରବୃତ୍ତିର ମୋଡ ଫିରିଯାଏ, ତାପରେ ସେମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଇଷ୍ଟଙ୍କର ହେଇ ଉଠନ୍ତି। ସେଭଳି ମଣିଷ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଦସ୍ୟୁ ରତ୍ନାକର, ସେଭଳି ମଣିଷ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ବିଲ୍ଲ ମଙ୍ଗଳ, ସେଭଳି ମଣିଷ ହେଉଛନ୍ତି ଅଜାମିଳ। ବହୁ ମଣିଷ ଆଜି ସତ୍ସଙ୍ଗରେ ତ ତାର କୁଲ କିନାର ନାହିଁ। ଥରେ ମୋର ଚେୟାରମ୍ୟାନ ସାହେବ ଯାଇଛନ୍ତି ପୂଜନୀୟ ବାବାଜୀଙ୍କର ଜନ୍ମଦିନ, ଏବଂ ଯେତେବେଳେ ଯାଇକି ତାପରେ ଏତେ ଭିଡ ଦେଖିଛନ୍ତି, ପୂଜନୀୟ ବାବାଜୀଙ୍କୁ ସେ ପ୍ରଶ୍ନ କରିଛନ୍ତି ଏତେ ଲୋକ ଆଜି ଏଠି ମାନେ କଣ, ମାନେ ଆପଣ କଣ ଏମିତି ସବୁ ମିରାକେଲ କରନ୍ତି, ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ର କଣ ମିରାକେଲ କରିଦେଲେ, ସେ ତ ଅଦୀକ୍ଷିତ ଲୋକ। ତାପରେ ଜଣେ ଲୋକ ଛିଡା ହେଇଥିଲେ ପାଖରେ, ପରମ ପୂଜ୍ୟ ବାବାଜୀ କହୁଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ସେ ଯୋଉ ଲୋକଟା ଛିଡା ହେଇଛି ସେ ଉଲଫା ଉଗ୍ରପନ୍ଥୀ ଥିଲା, ଆସାମର ଲୋକ। ତାର ମୁଣ୍ଡରେ ସରକାର ଇନାମ ରଖିଥିଲେ 50,000 ଟଙ୍କା, ଯିଏ ତାକୁ ଜିନ୍ଦା ବା ମୁର୍ଦା ଧରିବ ତାକୁ 50,000 ଟଙ୍କା ଦିଆହବ। କାହିଁକିନା ରାଜ ରାସ୍ତାରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମାନେ ଗୁଳି କରି କରି ସେ ମାରେ, ଯିଏ ଟିକେ ଭୁଲ କଲା ସେମାନଙ୍କର ତାଙ୍କର ନେଚର ହଉଛି ସେ ଯୋଉ ଉଗ୍ରପନ୍ଥୀ ମାନଙ୍କର, ଯିଏ ଭୁଲ ରାସ୍ତାରେ ଚାଲିଲା ଯେ ତାକୁ ଫଟକି ସେଇଠି ଶାସ୍ତି ସେମାନେ ଦେଇଦେବେ। ଏବଂ ସରକାର ଅତିଷ୍ଠ ହେଇକି ତାଙ୍କୁ ସେ ଆଇନକୁ ସେମାନେ ନିଜ ହାତରେ ନେଇଯାଇଥିଲେ ପୁରାଟା। କହିଲେ ପଛରେ ସବୁବେଳେ AK-47 ତାର ପଛରେ ମାନେ ଥିବ ଆଉ ସେ ଘୁରୁଥାଏ। ଦିନେ ଏମିତି ସିଚୁଏସନ ଆସିଛି ଯେ ସେ ଲୋକଟି ଆସିକି ଘରକୁ ମାକୁ ଦେଖା କରିବାକୁ ଆସିଛି, ଏବଂ ସେଇ ସମୟରେ ତାର ମାର ଇଚ୍ଛା ହେଲା ଯେ ତୁ ବାବା ଏତେ ଆଡେ ଯାଉଛୁ, ମୋର ଗୋଟିଏ ପୁଅ, ତୁ ଠାକୁରଙ୍କ ନାମଟି ନେଇଯା। କଣ ନାମ କଣ କଥା, କହିଲା ତୁ ଅମୁକ ଦିନ 2 ଦିନ ଛାଡିକି ଆ, ମୁଁ ରୀତିଙ୍କୁ ଡାକିବି, ନାମ ନେଇଯିବୁ। ଏବଂ ସେ ନାମଟି ନେଇଛି, ନେଲା ପରେ ପୁଣି ପଳେଇଛି ତା ଜାଗାକୁ, କାମକୁ ଜାଗାକୁ। ମନ ଭିତରେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଯେ କିଏ ସେ ଠାକୁର, କଣ ଗୁରୁ, କଣ ଦୀକ୍ଷା ନେଲି, ମୁଁ ତ କିଛି ବୁଝିଲି ନାହିଁ, କୋଉଠି ରୁହନ୍ତି। ଖୋଜ ଖବର ନେଇକି ପାଇଛି ଯେ ଦେଓଘରେ ରୁହନ୍ତି। କହିଲା ଦେଓଘର ଯିବେ, ଏବଂ ସେ ସେଇ କାନ୍ଧରେ ବନ୍ଧୁକ ପକେଇ ଦେଓଘର ଯାଇଛନ୍ତି, ଏବଂ ଦେଓଘର ଯାଇକି ତାଙ୍କର ସେ ଆଶା ଦାଦା ଯେ କାନ୍ଧରେ ବନ୍ଧୁକ ପକେଇ ସେ ଯାଇକି ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ସେଠି ଦେଓଘରରେ। ତାପରେ ସେ ଯୋଉ ତାଙ୍କର ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ଗାର୍ଡ ମାନେ, ଯୋଉ ସିକ୍ୟୁରିଟି ଗାର୍ଡ ମାନେ ଯୋଉମାନେ ତାଙ୍କୁ ଖୋଜୁଛନ୍ତି ପାଗଳ ଭଳିଆ, ସେମାନେ ତାକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଅର୍ଥାତ ତାକୁ ବାନ୍ଧୁନାହାନ୍ତି। କଣ ଘଟଣା, ମାନେ ସେ ଦେଓଘର ଖାଲି ଯିବାକୁ ଭାବିଛି, ତା ଭିତରେ ତା ସାଙ୍ଗରେ ବହୁତ ମିରାକିଲ ହେଇ ଚାଲିଛି। ତାପରେ ଆସିକି ସେ ଦେଓଘରେ ପହଞ୍ଚନ୍ତି, ପ୍ରିୟନାଥ ଶର୍ମା ତାଙ୍କୁ ଦେଖାଇଛନ୍ତି। ଦେଖାଇକି ସେ ଆସାମର ଲୋକ କହିଲେ ବାବୁ ତମେ କଣ ଆସିଛ, କୁଆଡେ ଆସିଛ, ନା ଏମିତି ମୁଁ ଆସିଛି, ଦୀକ୍ଷା ନେଇଛି, ଗୁରୁଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଆସିଛି। ତାର ଜୀବନର ସମସ୍ତ ଘଟଣା କହିଛି। ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ମାନେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ସେତେବେଳେ ଶ୍ରୀ ବର୍ଦ୍ଧା ଥାନ୍ତି ପିତୃଦେବ, ଏବଂ ଶ୍ରୀ ଦାଦା ଚା ଘରେ ବସିଥାନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରେ ନେଇକି ତାର ସମସ୍ତ ଘଟଣା ଯେତେବେଳେ କୁହାଇଛନ୍ତି, ଶ୍ରୀ ଦାଦା ସେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କ ଦୟାରୁ ତମେ ଯେତେବେଳେ ଗୁରୁଙ୍କର ଶରଣାପନ୍ନ ହେଇଛ, ତମର ଆଉ କିଛି ହବ ନାହିଁ, ତମର କିଛି ହବ ନାହିଁ, ଏବଂ ତମେ ରକ୍ଷା ପାଇଯିବ। ତ ଏଇଭଳି ଗୋଟେ ଲୀଳା ହେଇଛି, ସେଇ ଲୀଳାରେ ସେ ମାନେ ତାପରେ ସେ ଫେରି ଯାଇଛନ୍ତି, ଏବଂ ଫେରି ଯାଇ ଦେଖିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ କିଛି ଆଉ କେହି ଧରପକଡ଼ କରୁନାହାନ୍ତି। ରାଜରାସ୍ତାରେ ସେ ଘୁରୁଛନ୍ତି, ତଥାପି ସେ ମାନେ ତାଙ୍କୁ କେହି କିଛି ଧରୁନାହାନ୍ତି। ତାପରେ ପରେ ଖବର ପାଇଛନ୍ତି ଯୋଉଦିନ ଶ୍ରୀ ଦାଦା ତାଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିଥିଲେ, ସେଇ ଦିନ ହିଁ ସେଇ ଯୋଉ ସେଠିକାର ଯେ ମାନେ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ DM ବା କେହି ଜଣେ, ତାଙ୍କର ବାବା ବି ଜଣେ ବହୁତ ବଡ ଉଚ୍ଚ ପଦସ୍ଥ ଅଫିସର ଥିଲେ। ତାଙ୍କ ବାବାଙ୍କ ହାତରେ ସେ ଫାଇଲଟି ଦେଇ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ତମ ପୁଅର ଫାଇଲ ଏଟା ନେଇଯାଅ, ତମେ ଯାହା ଖୁସି କର। ଏବଂ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଭାବରେ ସେ ରକ୍ଷା ପାଇଯାଇଛନ୍ତି ସେଇ ଘଟଣାରୁ। ଏବଂ ତାପରେ ସେ ଆଜି ଠାକୁରଙ୍କର କର୍ମୀ ହେଇପାରିଛନ୍ତି। ବାରମ୍ବାର ଦେଓଘର ଯିବା ଆସିବା ଭିତରେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବଙ୍କୁ ଭଲ ପାଇଛନ୍ତି, ଏବଂ ସେ ଦାଦାଙ୍କୁ ଏତେ ଭଲ ପାଇଛନ୍ତି, ବହୁତ ବଡ ଲମ୍ବା ଷ୍ଟୋରି। ସେ କଥା କହି କହି ସେ ଉତ୍ପଳ ଶର୍ମାଦା କାନ୍ଦି ପକାନ୍ତି। ଏବଂ ସେ ତାପରେ କଣ ହେଇଛି ନା, କହୁଛନ୍ତି ଦିନକର ଘଟଣା, ସେଇ ଯୋଉ ଲୋକକୁ ସେ ମାରିଥିଲା ସେଇ କରପସନ ପାଇଁ, ସେ ଲୋକର ଘରେ ଯାଇକି ତା ସ୍ତ୍ରୀ ଆଉ ତା ପୁଅର ସେ ଆଜି ରୀତିକ, ସେ ତାର ଘରର ଆଜି ସେ ହଉଛି ଗାର୍ଡିଆନ। ଯୋଉ ଲୋକକୁ ସେ ମାରି ଦେଇଥିଲା ସେଇ ଲୋକର ସେ ଘରେ ଯାଇକି ସେ ଆଜି ରୀତିକ।
ମାନେ ଆଠୁ ବଡ ମିରାକିଲ ଆପଣ କଣ ଚାହାନ୍ତି? ସତରେ ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ କି ଅଦ୍ଭୁତ ଘଟଣା। ଆଉ ଦିନକର ଘଟଣା, ଦିନେ ଶିଲଂରେ ଅଛନ୍ତି ଗୁରୁ ପରିବାର ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଦାଦା ଆଉ ସମସ୍ତେ। ତା ଆଗରୁ ଶିଲଂ ମନ୍ଦିର ପାଖରେ ଗୋଟେ ଜାଗା, ମାନେ ଆମର ଠାକୁରଙ୍କର ଜାଗା କିଣା ହେଇଛି। ଯେତେବେଳେ ସେ ଜାଗାଟାକୁ ଆମେ ବାଉଣ୍ଡ୍ରି ୱାଲ ଦେବାକୁ ଯେତେବେଳେ ଯାଇଛନ୍ତି, ସେଠିକାର ଯେ ଲୋକାଲ କାଉନସିଲର, ସିଏ ଗୋଟେ ସେଠିକାର ଡନ୍। ସେ କହିଲେ ଏଠି ମୁଁ କିଛି କାମ କରେଇଦେବିନି, ଯିଏ କରିବ ତ ପୁରା କନଫିଡେଣ୍ଟରେ ପୁରା ବନ୍ଧୁକ ଲଗେଇଦେଲା, ଏଇଠି ମାନେ ସୁଟ କରିଦେବି। ସମସ୍ତେ ମନ ଦୁଃଖରେ ସମସ୍ତେ ମନ ଦୁଃଖରେ ତାଙ୍କୁ ମାନେ ସେ ଦାଦାଙ୍କୁ ଜଣେଇଛନ୍ତି। ଆଉ ଧ୍ରୁବଦା ଯେ ପାୱାର ମିନିଷ୍ଟର ଥିଲେ, ସେ ତାଙ୍କ ମନ ଭାରି ଖରାପ, ଏତେ କଷ୍ଟରେ ଏଇ ଜାଗାଟି ମୁଁ କଲି, ଆଉ ଏଇ ଜାଗାଟି ମତେ ନ ପଚାରିକି ତମେ ଦେଓଘର, ସେମାନେ ଦେଓଘର ନିବେଦନ କରିଦେଲେ ସେଠିକା ଲୋକମାନେ ଯେ ଆଜ୍ଞା ଆମକୁ ଏମିତି ପ୍ରାଣର ସଙ୍କଟ ଅଛି, ଆଉ ଏଇ ଜାଗା ଯଦି ଆମେ ବାଉଣ୍ଡରୀ ୱାଲ କରିବୁ, ଏଠିକାର ଲୋକାଲ ଲୋକ ଆମକୁ ମାରିଦେବେ। ସେ ଦାଦା କହିଛନ୍ତି ଯେ ଠିକ ଅଛି, ଯଦି ପ୍ରାଣର ସଙ୍କଟ ଥାଏ ତାହେଲେ ସେ ଜାଗା କିଛି କରିବା ଦରକାର ନାହିଁ। ଧ୍ରୁବଦାଙ୍କର ମନ ବହୁତ ଖରାପ ଯେ ଏତେ କଷ୍ଟ କରି ଜାଗାଟି କଲି, ମତେ ଜଣେଇଲ ବି ନାହିଁ, ଦେଓଘର ସିଧା ଜଣେଇଦେଲ ଯେ କଣ ମୁଁ କରିବି। ତାପରେ ଠାକୁରଙ୍କ ଜାଗାଟା ପଳଉଛି, ତାଙ୍କ ମନ ଭାରି ଖରାପ। ଠାକୁର ପାଖରେ ସେ ବସି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ହଠାତ୍ ଦେଓଘରରୁ ଫୋନ ଆସିଲା ସଞ୍ଜୀବ ଦାଙ୍କର, ଯେ ଧ୍ରୁବଦାକୁ କହୁଛନ୍ତି ଯେ ଧ୍ରୁବଦା, ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଦାଦାଙ୍କର ଇଚ୍ଛା ସେଇ ଜାଗାଟି ଯେମିତି ହେଲେ ଠାକୁରଙ୍କର ହବା ପ୍ରয়োଜନ। ମାନେ ଧ୍ରୁବଦାଙ୍କ ମନରେ ଶତସିଂହର ବଳ ଆସିଯାଇଛି ଯେ କଣ, ମାନେ ଏବେ ମତେ କଣ କରିବାକୁ ପଡିବ। ତାପରେ ଯାଇକି ସେ ମାନେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଛନ୍ତି, ପ୍ରଣାମୀ ଦେଇଛନ୍ତି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ। ତାପରେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଦାଦା ଆସିଛନ୍ତି ଶିଲଂ। ହଠାତ୍ ଦିନେ ସକାଳୁ ମା କହିଲେ ଯେ ମୁଁ ଟିକେ ବୁଲିବାକୁ ଯିବି। ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାକରେ ଯାଉଛନ୍ତି, ସାଙ୍ଗରେ ଭକ୍ତମାନେ ଅଛନ୍ତି। ଏବଂ କିଛି ଦୂର ଗଲା ପରେ ଗୋଟେ କହିଲେ ମୁଁ ଗୋଟେ ଖାସି ଘର, ସେଠିକା ଲୋକାଲ ବାସିନ୍ଦା ମାନଙ୍କୁ ଖାସି କୁହନ୍ତି, କହିଲେ ଏଇ ଖାସି ଘର ଦେଖିବି, ସେମାନେ ଘର କେମିତିକା। ହଠାତ୍ ଗୋଟେ ଲୋକ ଘର ଭିତରେ ପଶିଗଲା ଭିତରେ ଦେଖିଲେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ସବୁ ସାଜସଜ୍ଜା ହେଇଛି ସବୁ ଦେଖିଲେ। ଏବଂ ସେମାନେ ସେଠିକାର ଲୋକାଲ ସ୍ଥାନୀୟ ଟ୍ରାଇବାଲ, ସେମାନେ ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ତାଙ୍କର ଘରେ, ସେ ଦାଦା ସେଠି ନଥାନ୍ତି, ସେ ଘରେ ଯେତେ ଲୋକ ଥାନ୍ତି ମାନେ ଦେଖିଲେ ଯେ ଏଭଳି ଜଣେ ମହିଷୀ ମହିଳା ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ସମସ୍ତେ ଧଳା ଧଳା ପୋଷାକ ପିନ୍ଧି ପଶିଛନ୍ତି। ସେମାନେ ଟିକେ ମାନେ ଚମକି ଗଲେ, କଣ ହେଲା। ଆଉ ତାପରେ ଯାଇକି ବସିବାକୁ ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି। ମା କହିଲେ ନା ମୁଁ ବସିବି ନାହିଁ, ଦେଖିବାକୁ ଆସିଥିଲି, ଦେଖିଲି, ମୁଁ ଯାଉଛି। ତାପରେ ଯେତେବେଳେ ପଳେଇ ଆସୁଛନ୍ତି, ସେଠି ଜଣେ ଆମର ଗୁରୁ ଭାଇ ଥିଲେ, କହିଲେ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ହଉଛନ୍ତି ଆଚାର୍ଯ୍ୟ ସତ୍ସଙ୍ଗର ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ, ତାଙ୍କର ଧର୍ମ ପତ୍ନୀ। ସେ ହଉଛନ୍ତି ମାନେ ସ୍ୱୟଂ ମାନେ ଲକ୍ଷ୍ମୀ ମା, ତମ ଘରକୁ ଆଜି ଆସିଛନ୍ତି, ତମ ଘରର ଆଜି ଭାଗ୍ୟ ପାଲଟି ଗଲା। ଆଉ ତମେ ଯଦି ମାନେ ମୋ ଇଚ୍ଛା, ତମମାନେ ସେ ମନ୍ଦିରରେ ସେ ଅଛନ୍ତି, ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ତମ ଘରର ଗୃହକର୍ତ୍ତା ଆସିଲେ କହିବ, ଯାଇକି ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିକି ଆସିବେ। ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଦେଖାଯାଇଛି ଯେ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଆସିଛନ୍ତି ସେ ଆଉ କେହି ନୁହନ୍ତି, ସେ ହଉଛନ୍ତି ସେଇ ଡନ୍ ଯେ ଘୋର ବିରୋଧ କରିକି ସେ ଜାଗାଟାକୁ ମାନେ ଅଟକେଇଥିଲେ। ପ୍ରଣାମ କରିଛନ୍ତି। ପ୍ରଣାମ କରିବା ପରେ ସେ ତାପରେ ମାନେ କୃତକୃତ୍ୟ ହେଇଛନ୍ତି ଯେ ତାଙ୍କ ଘରକୁ ଏଭଳି ଜଣେ ମହିଷୀ ମହିଳା ଯେ ଆସିଛନ୍ତି, ସେ କୃତକୃତ୍ୟ ହେଇଛନ୍ତି। ଏବଂ ସେ ଦାଦାଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରଣାମ କରିଛନ୍ତି, କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇଛି। ଦାଦାଙ୍କୁ ତାଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଛି, ଅନ୍ତରର ଏତେ ଭାଲୋବାସା ମାନେ ଭଲ ପାଇବା ପାଇଛନ୍ତି ଯେ ସେ ପୁରା ଧନ୍ୟ ହେଇଛି ତାଙ୍କ ଅନ୍ତର। ତାପରେ ଜଣେ ସେ ଫେରି ଆସୁଛନ୍ତି, ଯେତେବେଳେ ପ୍ରଣାମ କରିକି ଜଣେ ଦାଦା ବସିଥିଲେ, କହିଲେ ଯେ ତମେ ଏତେ କଥା ଶୁଣିଲ, ପରମ ପୁରୁଷଙ୍କୁ ଦର୍ଶନ କଲ, ଭଗବାନଙ୍କୁ ଜୀବନ୍ତ ଭଗବାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କଲ, ତାଙ୍କର ନାମଟା ନିଅ। ତାହେଲେ କଣ କରିବାକୁ ପଡିବ ନା ତାଙ୍କୁ ବୁଝେଇଦେଲେ, କହିଲା ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଦିଅ ନାମଟା ନେଇଯିବା। ନାମଟା ନେଇଗଲେ। ଏବଂ ତାପରେ ଯେତେବେଳେ ଧ୍ରୁବଦା ତାଙ୍କୁ ଧରିଛନ୍ତି ଯେ ତମେ ତ ନାମ ନେଲ, ଗୁରୁଙ୍କର ଶିଷ୍ୟ ହେଲ, ଆଉ ଏଇ ଗୁରୁଙ୍କର ଏଇ ଜାଗାଟା କଣ କରିବା। କହିଲେ ନା ଗୁରୁଙ୍କର ଜାଗାଟା କରିବା, ତାର ଗୋଟେ କଣ୍ଡିସନ, ଏଇ ଜାଗାର ବାଉଣ୍ଡ୍ରି ୱାଲଟା ମୁଁ କରିବି, ମୁଁ ତମକୁ କରିଦେବି। ହଁ, ସେ ନିଜେ ହିଁ ସେ ଜାଗାର ବାଉଣ୍ଡ୍ରି ୱାଲ କରିଛନ୍ତି। ଏବଂ ତାପରେ ଯେତେବେଳେ ଦେଓଘର ନେଇଯାଇଛନ୍ତି ସେ ଦାଦାଙ୍କ ପାଖରେ, ଦାଦା ଏତେ ଖୁସି ହେଇଛନ୍ତି, ମାନେ ତାଙ୍କୁ କୋଳାଗ୍ରତ କଲା ଭଳି ଅବସ୍ଥା। ଏବଂ ସେ ଯେ ମାନେ ଡଗମଗ ହଉଛନ୍ତି, ସେ ଗୋଟେ କାମ କରିକି ଆସିଛନ୍ତି, ସେ ଦାଦା ତାଙ୍କୁ ଏତେ ପ୍ରକାର ମାନେ ଉତ୍ସାହ ଦଉଛନ୍ତି। ଏବଂ ତା ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ସେ ସେ କାଉନସିଲରରୁ ଏମଏଲଏ ହେଲେ, ତାପରେ ପୁଣି ଏମଏଲଏ ରୁ ମନ୍ତ୍ରୀ ହେଲେ। ଯେତେବେଳେ ମନ୍ତ୍ରୀ ହେଇଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ସବୁ ଧରିଲେ ରିପୋର୍ଟର। ଏବେ କହୁଛନ୍ତି ଆମେ ଶୁଣିଛୁ ଯେ ଆପଣ ହଉଛନ୍ତି ଗୋଟେ ଆଣ୍ଟି ସୋସିଆଲ ଲୋକ ଥିଲେ, ଆପଣଙ୍କର ହିଷ୍ଟ୍ରି ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ, ଏବଂ ଆପଣ ଆଜି ଏଠିକାର ମନ୍ତ୍ରୀ। ଆପଣ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ମାନେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯାଇଛି, ମୁଁ ଭଲ ଲୋକ ହେଇଯାଇଛି। କେମିତି, ହାଉ ଇଜ ଇଟ୍ ପସିବଲ? ଆପଣ ଯେ କହୁଛନ୍ତି ଭଲ ଲୋକ, ଆମେ ତାର ଏଭିଡେନ୍ସ ଆମେ କେମିତି କଣ ଜାଣିବୁ? ସେତେବେଳେ ସେ ସେଇ ପୁରା ରିପୋର୍ଟର ମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଆଇ ଆମ୍ ଦ ବାଲ୍ମିକି ଅଫ ମେଘାଳୟ। ତାହେଲେ ହୁ ଇଜ ୟୋର ରାମ? ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଦାଦା ଦେଓଘର ଆଶ୍ରମରେ ବସିଛନ୍ତି, ପରମ ପୂଜ୍ୟପାଦ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଦାଦା
मोर गुरु होचंती श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र तांकर नाती से होचंती श्री श्री दादा से होचंती सत्संगर आचार्य देव तांकरी भल पाइबार स्पर्श रे मु मोर समस्त कुकार्य समस्त अपकर्म छाड़ी मु एबे सत्संगर जे धारा भावधारा रे मु चालीछि सेदिन समस्त रिपोर्टर माने तांकर मुह बंद हो जाते ए उत्तर शुणिकी जे सत्संग एभली काम करि पारे दर्शी रत्नाकर को वाल्मीकि रे परिणत कर दे पारे एही होची सत्संगर आजिर आभिमुख्य मनीष ठाकुर स्वामी विवेकानंद चाहूले जे मैन मेकिंग इज माय मिशन ठाकुर कहते कैरेक्टर मेकिंग इज माय मिशन এই সমস্ত মଣିষর যে দুশ্চরিত্র ଅଛି এই চরিত্রକୁ কিভাবে ভাବରେ দেব চরিত্ରରେ ରୂପାନ୍ତରିତ ହେବ এইটাই ଠାକୁରଙ୍କର একমাত্র লক্ষ্য ଥିଲା ଆଉ ସେଇ ଚରିତ୍ର ଯଦି ହେଇଯାଏ ସେଇ ଭଳି ମଣିଷ ଯଦି ଆଜି এই ସମାଜରେ ଯେତେ ବଢିଯିବେ ଠାକୁର ସେଦିନ খুব ମନ ଦୁଃଖରେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଯୋଉ ମଣିଷ ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି ସେଇ ମଣିଷ ପାଇଲି ନାହିଁ ଯଦି ପାଇଥାନ୍ତି ତାହେଲେ ଦେଖେଇ ଦେଇଥାନ୍ତି ମୁଁ କଣ ପାଇଁ ଆସିଥିଲି श्रद्धा देवीदा बसती पाखरे ठाकुर आपण कौन कहते एते लोक आपण पाखरे गोटे भी मनीष पाइले नहीं ठाकुर कहते ना गोटे भी मनीष पाइले नहीं ठाकुर मुंड हलैछंती असम्मति प्रकाश करिसंती सेदिन 1920 मसीह ठाकुर कहिथिले दिने संध्या समय रे जे विश्व अछि जते नगरादि ग्राम सर्वत्र प्रचारित हब एही सतनाम जो एई जो ठाकुर कहिथिले पाखरे बसिथिले भक्त बाबू नगेंद्रनाथ ठाकुरंकर सेवक दिन सेवक ठाकुर अपने गाँव रे बसिकी आपण एमिति माने कहउचंती जे सारा विश्व पाबना हिमायतपुर गोटे बांग्लादेश माने छोट गाँ गोटे बांग्लार गोटे छोट गाँ आ सारा विश्व माने बुझुचंती केते बड़ जगह ठाकुर कहले जेते बेले मुहरु बाहरी जाईची परम पिता निश्चय किछि ना किछि करबे आज आपण तर ट्रेलर देखि परछंती जे आज ऑनलाइन सत्संग माध्यम रे मु निजे जे एठी माने काली रातिर घटना कहूची मु काली प्राय संध्या बेले गोटे सत्संग प्रार्थना समय रे तापर आ गोटे सत्संग तापर राती 10टा बेले को मु जॉइन कली टेक्सास रे गोटे सत्संग रे सेठी से माने सकाळ विनती प्रार्थना करूछंती जे कहिवार तात्पर्य हला जे गोटिए संध्या रे केते प्रकार एक्सपीरियंस विश्व छोट हो जाय छै हम पाखरे आमे घरे बसी की ए विश्वर समस्त अनुभूति आमे नै पारुछु टेक्सास रो अनुभूति भी नै पारुछु आ से सुदूर कोठी माने ढेंकानाल रो से गोटे छोट गाँ बा बरहमपुर गोटे छोट गाँ रो से मुरसुआर सेतिकार भी अनुभूति आमे नै पारुछु ए होछि ठाकुरंकर लीला अभिनव लीला आ ठाकुर सेदिन जे हजूर महाराज महाता मनमोहन देवींकर गुरु जे कहिथिले राधा स्वामी दयाल एक बार आएंगे बाप बेटा होकर लीला करेंगे सेही पिता पुत्र लीला से अमीय लीला अद्भुत लीला आमे देखी सतरे धीरे माने प्रतिदिन आमे अबाक होचु विस्मय होचु परम पूज्य पासी अबिन दादा को थरे राती गोटे बेले मु फोन कली सेतेबेले जो उत्सव चली थाए हमर एटी बहुत दाय दायित्व उत्सव माने बहुत बड़ उत्सव जो धुति सज्जन उत्सव हिता 2017 मसिया रे जड़े लोक एटी बहुत डिस्टर्ब करू थाए माने मु अतिष्ठ होई पड़छि पूरा दिन अबिन दादा को फोन कली मु कहली आज्ञा आपण रात्री देखिले ऑनलाइन अछंती मु सेते फोन कली तापरे प्रणाम जणैली कहले सब कथा कहला परे कंप्लेन कहि सारली कहले हेमंत दा मोर काई मने होउची जो लोकटी विषय आपण कहउचंती जो लोक विषय लोक आपण कंप्लेन करूचंती सेही लोकटी गोटे कलेक्शन करिवा गोटे कैपेसिटी अछि से एत लोक पाखु पळौची लोक भार कलेक्शन करूची ता आपण तार से कलेक्शन करिवार जो क्वालिटी सेटा को आपण काम लगांतु मु तानारे एते कंप्लेन कली जे से लोकटी केमिति कोन जब्द करबी से मत को से लोकर जो कलेक्शन करिवार जो कैपेसिटी अछि ताकू काम रे लगा माने मनुष्य भितरे गोटिए सुगुण थिले 17 वर्षर जड़े बालक से जो मेंटालिटी जो कथा से दिन से कहीदेले मोर रातिर निद हजिगला मु कहली एते तांकठू बयस रे कम से कम 25 वर्ष माने बड़ हेकि भी मो मुंड रे कथा पसुनी लोकर गोटे सुगुण को ठाकुर कहचंती ताकू बढ़ाओ तारि विषय लोक को किंतु सेटा हमें परस्पर सहकर्मी माने सेटा हमें करि पारुना एक नंबर कथा जीव 2 नंबर कथा जीव 2 मिनिट पर 3 मिनिट कथा को लोकंकर परनिंद परचर्चा में पसी जाऊ ठाकुर कहचंती एटाई होची सबठु बड़ माने पातक जदि आमे एटा करू जीवन रे हमर केबे उन्नति हे परिबो नै काली जने से माने यूएस रे जने लोक जॉइन करथिले से कहथिले जे यूएस रे इति लोक माने बहुत सेल्फ सेंट्रिक मटेरियलिस्टिक बहुत माने किछि समाज लाइफ नै किछि सोशल लाइफ माने किछि माने पारिवारिक जीवन किछि एटी नाही किंतु
यांक भितर मु देखिछि एमाने द्वंद्वी वृत्ति करंती नै गो बिटवीन से माने करंती नै सेति पई से देश आज एते उन्नत ठाकुर कहते द्वंद्वी वृत्ति आमे कथा देई कथा न रखिबा बा जे कोनोसी द्वंद्वी वृत्ति जहा ठाकुर एग्जांपल दिस आज से कहिबार समय नै जे एई ठाकुरंकर छोट छोट जो उदाहरण ठाकुर सेति पई कहउछंती जे माने जो दुर्भागा जो माने कहउछन तमे भाग्यवान जो माने जे तांको जो माने भजना करंती से माने होछंती भाग्यवान आ जो माने कॉन्सेंट्रिक नुहंती से माने होछंती दुर्भागा जो माने केंद्रायित हेई पारंती नै तांका पाखरे से माने होछंती दुर्भागा जो माने ठाकुरंकर नाम पाई नाहंती ठाकुरंको बा नाम पाई थिले भी ठाकुरंको प्रति संपूर्ण भाबरे सरेंडर करि पारु नांती से माने होछंती दुर्भागा आज समस्तंकु जजन जजन इष्टभीति परायण करते पड़ो यहाँ हूँ परम पूज्यपा श्री दादांकर आशीर्वाद 14 तारिख दिन राति एटा फोन माध्यम पूजन बिंकीदा फोन माध्यम शुणा पाइले आचार्यदेव कंठस्वर से कहते देख जो माने तांकर निष्ठा नियम निष्ठा परिपालन करेंगे से तुम कोरोना आक्रांत हो पार गुरु भाई माने किंतु कई मरी ना आज पर्यंत जो माने निष्ठा सहित पालन कर समस्त होल हार्टेडली समस्त सत्ता दे ठाकुरंकर नीति नियम पालन करने को हुए नहले हुए ना आ समस्त सहित जोगाजोग रखा हुए ताहले गोटे संघर संहति बढ़े आ जे जेते संहत से सेते उन्नत जो देश जेते संहत से सेते उन्नत से संघ सेते उन्नत आ उन्नति आम देशर इकोनॉमी कहतु आ जो देश सेते उन्नत तार इकोनॉमी सेते भल आमर इकोनॉमी बढ़िया पाई आमर अर्थनीति बढ़िया पाई भी ठाकुर किभଳି भाବରେ କଥା କହିଛନ୍ତି ଯୋଗ୍ୟତା ଯେଉଠି संपद ସେଇଠି चरित्र ଯେଉଠି ଯୋଗ୍ୟତା ସେଇଠି ଯୋଗ୍ୟତା ଯେଉଠି संपद ସେଇଠି ତ ଆମକୁ ଆगे ଯୋଗ୍ୟ ହେବାକୁ ପଡିବ ଯୋଗ୍ୟ ହେଲେ ଆମ ଦେଶର ବି ଅର୍ଥନୀତି ବଢିବ ଠାକୁର ବହୁତ ବହୁତ ଲାଖ ଲାଖ କୋଟି କୋଟି କଥା କହିଛନ୍ତି ଆଲୋଚନା ପ୍ରସଙ୍ଗରେ इष्ट प्रसंग से बरदा तार व्याख्या करछंती हमको आज से सब कथा खोजी बाहर करबा को पड़िबो लोक पाखरे से कथा पहुंचीबा को पड़िबो एटा मोर कथा नो एटा परम पूज्य श्री बाबाईदांकर आशीर्वाद ए जे 19 हम 2020 मसिया ई थर उत्सव कला पर हम त गलु सेते बेले कहले तमे एई कथा ठाकुर कथा पहुंचाओ केते दिन आ ठाकुरकर मिराकल कहि बुलिबो केते दिन आ ठाकुरकर एई महिमार अलौकिक कथा कहि कि लोकंकु भुआ बुलिबो लोक ठाकुर आछंती ए संसार को जीवन को ठीक करबा को এই সমাজ জীবন को ठीक करने को समाज विभिन्न जे प्रॉब्लम रही तार समस्त समाधान ठाकुर देइचंती एगुड़ा एबे लोक पाखरे परिवेशन कर आज समय अतिक्रांत आ विशेष किछि कहबी नै एठी मोर वक्तव्य को सांग करछि एई सत्संग उपस्थित समस्तंकर ठाकुरंकर आतुल चरण रे शांति स्वस्ति सुदीर्घ जीवन कामना करछि जय गुरु खूब सुंदर भाव में डॉक्टर हेमंत भाई विधि शेड्यूल भितर आमको समय देखार समस्त आज समस्त बंदी वंदे पुरुषोत्तमं वंदे पुरुषोत्तमं ठीक अच्छे वंदे पुरुषोत्तमं